पूतनार साप विवरण। एथु अनंतरे शुण परीक्ष पचारी, कहिल तो दिव्य रस कथा तपचारी। स्वर्ग विद्या धरी जेबे अटई पूतना, केमंते असुरी सेही हेला बारांगना। केउं अपराधे ताकू के देला कसाप, पाइला असुरी जन्म धइला स्वरूप। एक कथा संक्षेपी मते कह मुनि गुरु, तब मुखरु शुणिण भ्रांति मनुष्यरु। राजार वचने शुणी मुनि प्रति भक्ति, आत्मा को लय करिण सुख महाजति। शुण तुम्भे सावधाने नृपति गरिष्ठ, चित्रमती नामे स्वर्ग विद्या धरी श्रेष्ठ। सुंदरी सुकुमारी हे सुलक्षणी बामा, मय सेनापतिर से अटे ज्येष्ठा जेमा। रंभा मेन काठारु से गुण रे चतुरी, अनेक सुदया स्नेह विश्वकर्मा करी। जगत जन मोहिनी अटे अतुलाई, 10 लक्ष अपसरा खटु थांती रही। विश्वकर्मार दुहिता अति मनोहारी, ताहार महिमा देबे कही तो न पारी। केवण दिवसे बाला परिबारी मेले, नंदन वन को गला खेल कुतूहले। हस्तरे ता फिंपी सर परी घबाटुली, सखी जन घेनी क्रीड़ा करे बनमाली। का हस्ते पुष्प धनुका, का हस्ते पुष्प जष्टि, कार हस्ते पुष्प वीणा पुष्प बर फूटी। के हस्ते पुष्प विंचणा धरी छंती आणी, के हस्ते धरी अछंती पनीर जे पाणी। स्वभावे चैत्र मास पवन बसंत, मृदु मृदु धीरे धीरे आमोद पूरित। झिंकारी कोकिल सुक सारी माଳ माଳ, पुष्प भ्रमरे चुंबिण बसुछंती डाळ। स्त्री मतीरे भ्रमंती ए सनक जोगे, नंदिनी की भेटी बाटे जाऊं बेगे बेगे। गोड़ाई अछंती बेनी कोटी बछा पछे, तीरण करू अछंती सुर नदी कांथे। निकटे से चित्रमती गोमाता देखिला, मत गर्भे गोमाता को उपहास कला। धनुरे फिंपी बाटुली बसाइलाणी, नंदिनी चरुछि फिंपी बिंधिला कटाणी। पवन व्यग्रे बाटुली बेगे गला चली, गोमातांक चिरे जाई बाजिला बाटुली। निर्भय होइण देवी तही चरुथिले, चिरे बाटुली बाजंते पड़ी मूर्छा गले। घड़ी के चेतना पाई उठिले गोमाता, सन्निधिरे चित्रमती विश्वकर्मा सुता। गुचिचा धनु गोटिए धरी बाम करे, सधीरे बाटुली गोटी चलाई निर्भरे। गोमातार आड़कु से अंग ढाली देई, अपसरी उभा हेले सुर नदी चाही। एहा देखिण गोमाता पाई गुरु ताप, बोइले भो चित्रमती अर्जिलु तु पाप। आंभे जे अबोध जन स्वभावे तो गोरु, पाप को भय न करी आंभ को तु मारु। आंभ इच्छा सुखे आंभे चरु अछु बने, एथकु जे अमरीश बहिलु तु मने। आंभे तो किछि तोहर नहु दोषकारी, बाटुली माइलु अनिमित्ते न विचारी। ए तोर बाटुली बाजी मूर्छागत हेलु, शरीर तो व्यथा कला जोगेण न मलु। तुही मत गर्भे पुणी कलु महापाप, आलो आलो चित्रमती घेन मोर साप।
ଆମ୍ଭସ୍ତନକୁ ବାଟୁଳି ମାଇଲୁ ଅଜ୍ଞାନେ, ତୋହର ମରଣ ହେଉ ଏହି ସ୍ତନ ପାନେ। ସ୍ୱର୍ଗ ବିଦ୍ୟାଧାରୀ ହୋଇ କଲୁ ଦୁଷ୍ଟ ବୁଦ୍ଧି, ଦ୍ୱାଦଶ ମନୁ ଅସୁରୀ ହୁଅ ଏହି ବିଧି। ଅସୁରୀ ରୂପେ ଜନମ ହେବୁ ଭୂମି ଭାଗେ, ଦ୍ୱାଦଶ ମନୁ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନ ରହିବୁ ସ୍ୱର୍ଗେ। ତୁହି ମୋହର ସ୍ତନରେ ଲଗାଇଲୁ କିନ୍ତୁ, ବାଳକର ସ୍ତନ୍ୟପାନେ ପାଅ ତୁହି ମୃତ୍ୟୁ। ଶୁଣ ଆହେ ପରୀକ୍ଷିତ ବଦନ୍ତି ଯେ ମୁନି, ପୁତନା ରୂପକୁ ଥିଲା ଚିତ୍ରମତି ଘେନି। ଦ୍ୱାଦଶ ମନୁ ପର୍ଯ୍ୟନ୍ତେ ଅସୁରୀ ହୋଇଲା, ଗୋବିନ୍ଦ କ୍ଷୀର ପାନରେ ମୁକତି ପାଇଲା। ଅଷ୍ଟରତ୍ନରେ ବିମାନ ରହିଲା ବେଗେ, ନିଜ ଦେହ ପାଇ ପୁଣି ବସିଲା ସ୍ୱର୍ଗେ। ବନମାଳୀ କଣ୍ଠେ ଘେନି ବସେ ଇନ୍ଦ୍ରପାଶ, ଚିତ୍ରମତି ଦେଖି ଇନ୍ଦ୍ର ହୋଇଲା ହରସ। ଯଥା ବିଧିରେ ସେ ପିନ୍ଧି ଅଳଙ୍କାର ଶାଢ଼ୀ, ଅଭିଶାପ ପାର କରି ବସେ ସ୍ୱର୍ଗ ମାଡ଼ି। ତେଣୁ ସେ ରାକ୍ଷସୀ ହୋଇ ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରେ ଥିଲା, ଅନେକ କାଳରେ ଯାଇ ସ୍ୱର୍ଗରେ ବସିଲା। ପୁତନା ଶାପର କଥା ସୁଧା ସମବାଣୀ, କଳୁଷ ଖଣ୍ଡନ କରି ସୁଖେ ତର ପ୍ରାଣୀ। ପରମ ପବିତ୍ର ଅଟେ ହରିବଂଶ ଗ୍ରନ୍ଥ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଦୟାରୁ ଗୀତେ କହି ଅଚ୍ୟୁତ। ଲବଣୀ ଯାତ୍ରା। ଏଥୁ ଅନନ୍ତରେ ପୁଣି ପରୀକ୍ଷିତ ରାଜା, ଶୁକ ମୁନିର ଚରଣେ କଲେ ଦିବ୍ୟ ପୂଜା। କୃତାଞ୍ଜଳି ହୋଇ ପୁଣି ବୋଲେ ନରନାଥ, ଭୋମୁନି ତୁମ୍ଭ ପ୍ରସାଦେ ହୋଇଲି କୃତାର୍ଥ। ପୁତନାର ଶାପ କଥା ସୁଧାମୟ ବାଣୀ, କୋଟି ଯୁଗ ପାପ ମୋର ଗଲା ଏହା ଶୁଣି। ତଦନ୍ତେ ହୋଇଣ ପୁଣ କଥା କିସ ଆନ, ବିସ୍ତାରିଣ କହ ବେଦ ବ୍ୟାସର ନନ୍ଦନ। ଭୋମୁନି ଭାଗ୍ୟରେ ଥିଲେ ଭାଗବତ ଶୁଣି, ପଞ୍ଚମହାପାପ ମାନ ଖଣ୍ଡି ଯାଏ ପୁଣି। କୃତଘ୍ନ ମାତୃହରଣ ଗୋଘ୍ନ ପାପ ଯେତେ, ବ୍ରାହ୍ମଣ ନାଶନ ସୁରାପାନ ହିଁ ସହିତେ। ଜ୍ଞାନେ ବା ଅଜ୍ଞାନେ ଯେତେ ପାପ ମାନ କରି, ଭାଗବତ ଶୁଣନ୍ତେ ସେ ସବୁ ପାପ ହରି। ସତେ ଜନ୍ମ କାଶୀ ବିଶ୍ୱନାଥ ସେବା କଲେ, ସହସ୍ରବାର ପ୍ରୟାଗ ଜଳେ ଝାସ ଦେଲେ। ମେରୁର ସମାନେ ଦେବ ସୁବର୍ଣ୍ଣ ଯେ ଦାନ, ଶ୍ରୀ ଭାଗବତ ଶୁଣିଲେ ହେବ ସେହି ପୁଣ୍ୟ। ଜାଣୁ ଜାଣୁ ତାହା ମୁନ ଶୁଣିବି କେମନ୍ତେ, ରାଗ ନ କରି କହିବା ହେଉ ମୁନି ମୋତେ। ରାଜା ବଚନେ କହନ୍ତି ମୁନି ସର୍ବବେତା, ଶୁଣ ତୁହୋ ସାବଧାନେ ନୃପ ସର୍ବଜ୍ଞାତା। ଯେତେବେଳେ ସେ ପୁତନା ହେଲା ପ୍ରାଣେ ନାଶ, ବିଚାରନ୍ତି ଗୋପାଳେ ସେ କରିବାକୁ କିସ। ଅଦ୍ଭୁତେ ଠାକୁ ଆସି ପୁତନା ଯେ ମଲା, ଆମ୍ଭର କି ଦୋଷ ଏହା ବିଧାତା ଯେ କଲା। ଯେଉଁ ପ୍ରାଣୀ କି ଯେ ମନ୍ତ ଯୋଗ ଯହିଁ ଅଛି, লিহি বিহন্তা পুরুষ করইতা বাছি। আম্ভে কেমন্তে জানিবা মলা যে পুতনা, ধর্ম দেবতা বিচার করু একাকিনা। থোকায়ে গোপাଳ পুণ বইলে কশুণী, কংস রাজার প্রতাপ ଅଛି সর্বে জানি। দেবদানব কণ্টক অটে কংস রায়ে, জানাম ধরন্তে স্বর্গে কম্পে দেবরায়ে। এবে কংস রাজা সঙ্গে হইবা বৈরি, আম্ভଙ୍କୁ ରଖିବା ପାଇଁ ନାହିଁ କେ ତ୍ରିପୁରୀ। ରାଜାର ଦୋରେହା ହୋଇଥିବା ପୁଣ କାହିଁ,
निश्चय गोपनग्र को भल गति नाही। अष्टमलंकर कंस अटे प्राण सखा। पुतना सबुरी शिरोमणि बोली लेखा। से आसी गोपनगरे हेला प्राणे नाश। न बुझी कंस आम्भଙ୍କୁ निश्चय देव दोष। राजा विचार कले काहाकू कहिबा। थोके बोलती एठारू चाल पଳାଇବା। देख एही कंस राजा अटे बड़ दुष्ट। आज तो साक्षात ताहार देला प्राणे नष्ट। एक थारे किंपा सेही कोप न करिब। निश्चय ए गोपनग्र संपद सरिब। केही बोले एक थाकू बिकले न भाळ। पूतना मला कंसर पुरिलाणी काळ। अकारणे ए पूतना किंपा एथे मला। निश्चय जान कंसर श्रीहत हेला। एसनक खळ बळ हन्ते गोप वृंद। नंद बोइले पुत्र को रखिले गोविंद। पूतना मला बिकल नुह तुम्भे किछि। आंभर पुत्र गोटिक सर्व शुभे अछि। आंभर जे अति भाग्य दिसिला कएबे। एड़े संकट उतरिला पुत्र गोटी जेबे। पुनरपि जन्म पाई आंभर जे पुओ। पूतना मला एथकू विषाद न हुओ। ए मोहर बचन को करसि नियत। मला हजिला पुत्र जे हेला परापत। सुवर्णर हांदोलारे पुत्र को बसाई। समस्ते आनंद हेले नंद मुख चाही। नग्न नर नारी माने देखी पुत्र मुख। लभिले क महाभाग्य क्षय गला दुख। आवर विशेष दिशे नंद पुण्य राशि। शत्रु मुखरु प्राप्त हेला पुत्र आसी। एक था देखिण किंपा आनंद नहिबा। सजाड़ हांदोल गोटी नगर बुलाइबा। एहा विचारी गोपाळे मंडी चौदोली। लंबांती जे जाई जुई माळ तीर माळी। अपूर्व चांदुआ पाट छत्र झिन बास। ओहळई तोरण जे द्वार चौपाशे। इंद्र गोविंद चांदुआ सूची मुन नुआ। गज मुकुतार संगे शोभित चांदुआ। सुवर्ण कलश परे नेत पाट उड़े। आकाशु जेन्हे बिजुली खसी आसी उड़े। मणि माणिक्य दर्पण हीरा पंती पंती। विचित्र चामर मान सन्निधे पड़ती। देव विमान जेपरी आकाशरु खसी। महाभारत युद्धे की नंदी घोष आसी। श्रीकृष्ण लवणी यात्रा बारता पाइले। स्वर्ग तेजी विश्वकर्मा मंच कुआइले। गोपनगरे प्रवेश हेले बेगे जाई। चौदोळे करचिले अंतर्ध्याने थाई। गोपालंक तो दृश्य सकल देवता। आकाशरे थाई देख गोविंदर यात्रा। बाजई ढोल ताबला महुरी मर्दळ। उपांग दोसरा भेरी भुजंग काहाळ। शंख दमाल घुमुरा बाजे बिजी घोष। घर घरा ताल मृदंग झांझ महाघोष। केन्दुल उड़ी गौड़े धरी गोटा गोटा। ढग ढमाली गाइण नाचंती खेमटा। चौदोळ कंधे धरी करी पुष्प वृष्टि। आग पछे पटुआर मध्य ब्रह्म सृष्टि। कृष्ण लवणी मात्रा को देखिण कामिनी। मिसी गले बाल वृद्धा गोपाल तरुणी। धाई बसु नंद नंद उपनंद तिनी।
ପଛ ପଟୁଆରେ ଛନ୍ତି ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ବେତ ଘେନି। 9 ଲକ୍ଷ ଘର ପୁଣି ଅଛି ଗୋପପୁରେ, ସମସ୍ତଙ୍କ ପୁର ମାନ ମଣ୍ଡି ଯେ ଯାହାରେ। କାନ୍ଥରେ ଚିତ୍ର ପିତୁଳା ଚନ୍ଦନାର ଛେରା, ଅଗଣା ମାନଙ୍କେ ସର୍ବେ ପାରିଲେ ପାଏଡ଼ା। ସୁବର୍ଣ୍ଣ କୁମ୍ଭ ମାନଙ୍କେ ପୂର୍ଣ୍ଣ ତୀର୍ଥ ପାଣି, ଦେବୀ ମାନଙ୍କ ଉପରେ ବସାଇଲେ ଆଣି। ପୁଣି ବେଦୀ ଚାରି ପାଖେ ପୋତିଲେ କଦଳୀ, ସେବତୀ ପାଖୁଡ଼ା ତହିଁ ଖୋସି ମାଳି ମାଳି। ଅଧାମ ଗୋଟିକ ସର ଦୁଧ ଜେଲ ବଣି, ଇକ୍ଷୁ ପନିର ପଇଡ଼ ବାଢ଼ିଲେ କଆଣି। ଗୋପାଳେ ଗମନ୍ତି ଗେଲେ ଗେଲେ କରି ନାଟ, ଛାମୁରେ ଭାଙ୍ଗନ୍ତି କେହି ଆଣି ଦଧି ଘଟ। କେହି ଗୋପାଳ ଛାମୁରେ ପହରନ୍ତି ଦଣ୍ଡ, ଲବଣୀ ପସରା କେତେ କେତେ କ୍ଷୀର ଭାଣ୍ଡ। ଘରେ ଘରେ ବୁଲି ଗୋପ ନଗ୍ର ଆୟତନ, ବହୁତ ଆନନ୍ଦ ଗୋପୀ ଗୋପାଳଙ୍କ ମନ। ସୁବର୍ଣ୍ଣ ବିମାନ ମଧ୍ୟେ ବିଜେ ଦେବରାଏ, ଅର୍ଦ୍ଧ ଆକାଶେ ଦେଖନ୍ତି ଆସି ଦେବତାଏ। ଅପସରୀ ବିଦ୍ୟାଧରୀ ସୁରପୁର ନଟି, ଗାଆନ୍ତି ମଙ୍ଗଳ ଗୀତ କରି ପୁଷ୍ପ ବୃଷ୍ଟି। ବାଳ ବୃଦ୍ଧା ଯୁବା ଯେବେ ଗୋପୀ ଗୋପ ବୃନ୍ଦ, ସମସ୍ତଙ୍କୁ ସଙ୍ଗେ ଘେନି ଗୋଡ଼ାଇଛି ନନ୍ଦ। ନନ୍ଦ ଉପନନ୍ଦ ପୁଣି ଚନ୍ଦ୍ରସେଣା ମୂଳେ, ବେନିତାଳ ପଟୁଆର ବିମାନର ତଳେ। ଗହଳ ଧନ୍ଦୋଲ ଯାତ୍ରା ଦେଖୁଛନ୍ତି ଲୋକେ, ବଧାଇ ଦିଅନ୍ତି ଭାଟ ଏକବାରେ ଥୋକେ। ବଶିଷ୍ଠ ଯେ ବିଶ୍ୱାମିତ୍ର ନାରଦ ମହର୍ଷି, ସନକ ଯେ ସନାତନ ମିଳିଲେ କଆସି। ଅଷ୍ଟବକ୍ର ଗୌତମ ଅଙ୍ଗିରା ବାଲ୍ମୀକି, ଅଗସ୍ତି ପୌଲସ୍ତି ଜୈମିନି ସୁମନିନ୍ତି। ଭୃଗୁ ଭାର୍ଗବ ଆବର ବିଶ୍ରବା ସନ୍ତାନୁ, କପିଳ ଯେ କାଳିଞ୍ଜନ ଗୌତମ କୃଷାନୁ। ଭରଦ୍ୱାଜ ବିଭାଣ୍ଡକ ଆଦି ତପଶାଳୀ, ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଲବଣୀ ଯାତ୍ରା ଦେଖୁଛନ୍ତି ମିଳି। ବୃହସ୍ରାମ ବେଦ ଗାଇ ସ୍ୱସ୍ତିକ ବଖାଣି, ଭରିହର ସଛାମୁରେ କରନ୍ତି ଖଟଣି। 9 ଲକ୍ଷ ଘର ବସେ ସେହି ଗୋପପୁରେ, ଉତ୍ସବ କରନ୍ତି ଅନୁରୂପେ ଘରେ ଘରେ। ବାଳ ବୃଦ୍ଧ ଯୁବା ସ୍ତ୍ରୀ ପୁରୁଷ ହିଁ ଯେତେ, ଭାଙ୍ଗନ୍ତି ହେ ଦଧି ଦୁଗ୍ଧ ଭାଣ୍ଡ ତୋଷ ଚିତେ। ଗୋରସେ କର୍ଦ୍ଦମ ହେଲା ସେଦିନ ଧରଣୀ, କୌତୁକେ ଲବଣୀରେ କରେ ବେଣୁ ପାଣି। ଅର୍ଦ୍ଧ ଆକାଶେ ଦେଖନ୍ତି ଆସି ଦେବତାଏ, ଆନନ୍ଦରେ ପୁଷ୍ପ ବୃଷ୍ଟି କରନ୍ତି ସଭିଏଁ। ନଗ୍ର ଆୟତନ ବୁଲି ଯାନ୍ତି ଘରେ ଘରେ, ଯାତ୍ରା ସାରିଣ ମିଳିଲେ ନନ୍ଦର ଦୁଆରେ। ନନ୍ଦ ଯଶୋଦା ପ୍ରବେଶ ରାମ କୃଷ୍ଣ ବେନି, ଶୁଣନ୍ତି ପରୀକ୍ଷ ରାଜା କହି ଶୁକ ମୁନି। ଶୁକ ବ୍ରହ୍ମା ବୋଲେ ଶୁଣ ପରୀକ୍ଷିତ ରାୟ, ଗୋବିନ୍ଦର ବାଳ ଲୀଳା ସୁଧାର ସମୟ। ଧନ ପୁତ୍ର ପରାପତ ହୁଏ ଯାହା ଶୁଣି, ଅନ୍ତେ ସ୍ୱର୍ଗ ପ୍ରାପତ ହେବ ସେହି କ୍ଷଣି। ଧନ ପୁତ୍ର ପରାପତ ହୁଏ ଯାହା ଶୁଣି, ଅନ୍ତେ ସ୍ୱର୍ଗ ପ୍ରାପତ ହେବ ସେହି ପ୍ରାଣୀ। ଲବଣୀ ଯାତ୍ରା ସରିଲେ ରହି ଯେ ଯାହାରେ, ନନ୍ଦକୁ ଆଜ୍ଞା ମାଗିଣ ଗଲେ ଯେ ଯା ଘରେ। କୋଟି କୋଟି କ୍ଷୀର ଭାଣ୍ଡ ଦାଣ୍ଡେ ଦେଲେ ଭାଙ୍ଗି, ଘରେ ଘରେ ଫୁଲ ମଣ୍ଡି ଦାଣ୍ଡେ ଫୁଲ ଫିଙ୍ଗି। ଯାତ୍ରାର ଗହଳେ ଦାଣ୍ଡେ ଚାଲନ୍ତେଣ ବାଟ, ଘୃତ ଦଧି ଲବଣୀରେ କାଦୁଅ ସଙ୍କଟ। ଯାନ୍ତେ ଗୋଡ଼ ଖସି କେହୁ ପଡ଼େ ମୁହିଁ ମାଡ଼ି, ସାନନ୍ଦେ କ୍ଷୀର ସମୁଦ୍ର ଆସୁଛି କି ବଢ଼ି।
दिन 7 घड़ी ठारू रात्र शेष जाए बहिला गोरस नदी बढ़ी अतिशये 12 ताल समान अटई गभीर बेनी कूले बुड़ाइण दिशे भयंकर केते गोप गोपी तही पहरिण गले केही केही स्रोते पड़ी टुबु टुबु हेले केउ माने भेड़ा धरी सुखे हेले पार के बोले के मन्ते जीवी लागू अछि डर के भासिबा देखी केहू करताली देई आनंदरे कृत्य हेले उत्साहित होई के बण गोपिका पड़े गोड़ खसी जानते केशबास संभाळ हुई तरस्ते बालके आनंदे गड़ी कादुओ पंकरे बसंती नाचंती पुणी उठी जे जाहारे एमंते लबणी यात्रा सारिण गोपाळे जे जाहा घर को गले मिसी दले दले कहई अच्युतानंद कृष्ण लीला रस शुणते न रहे पाप मिले स्वर्गवास पूतना बद्धर वार्ता शुणी कंसर खेद और तृणावर्तर गोपपुरे प्रवेश एथु अनंतरे पुणी कंस राजा गे बारता कहिले जाई दे साउर बेगे भोदेव शुणिबा हेउ भोजन रूपमणि एथु जाइथिला गोप नगर कुरहिणी भोदेव नंदर घरे बेनी पुत्र जात कहन्ते त सरे तांको महिमा वृत्तांत बलभद्र बोली देव जे बणता पुत्र प्रलंबा को बद्ध कला प्राकंबे सामर्थ से पुत्रर महिमा तो देवंकु दुर्लभ किस कहिबी तुम्भंकु अरिष्ट जे लाभ पुण से ही एक पुत्र प्राप्त होइला कहन्ते त न सरई ता महिमा भला जन्म होई 22 दिन पुतना माइला तुम्भर सखात से ही तार हस्ते मला सकल गोपाळे मिली पोती मृत सब आवर लबणी यात्रा कले असंभव चार मुख वार्ता शुणी कंस महाबली मूर्छागत होइण से पड़िला कढली राजा अष्टा सामे सर्वे हेले हाल होली हाहाकार करी आसी धइले कतोली शीतल जल को केही श्रीमुखरे सिंचे खदी चामर आलट धरी केही बिंचे के कर्पूर गुंड सिंचे के पनीर पानी चरण चापर केहू धीरे धरी पुणी केही चाटू बचन रे मन करे तोष के हस्त दुई धरिण करई आश्वास नयन को निरपंती केहू कर घेनी एसनक अष्टासम हेला उग्र सेनी केते समय शरीरे पशिला क ज्ञान क्रोधरे अग्नि जालिण देह पंचमन मरण शंका काहार मनरे न पशी समस्ते मिली राजा को कहती आश्वासी मन ही सीना जानई रुदर जे दुख मणि नदी शिला चिंता भरे पद्म मुख उच्चे रोदन करती स्वर गद गद ओष्ठ कंठ तालु सुखी न आसई पद पंच आत्मा अंतराल छन्न छन्न मती बातुला पराए हेला चंचल प्रकृति व्याकुले बोइले मुझे कली केउ पाप के बण महात्मा मते देला अभिशाप भुज बळे जय कली भूमंडल राजा दिगपाळे करुछंती मो पादरे पूजा पिता उग्रसेन माता इंदुमती नारी पवित्र भोज वंशरे मोहि दंडधारी किंचितरे हा सबु जाइअछि नाश
जही गुण तही निश्चय रही थाए दोष एही भुज बळे कली समनकु नाश नंद गोपालर पुत्र हाते हेबी बध कागे कहिबी केबा हेब वज्र सेना के हरि पारिब मोर हृदय वेदना के मोर इष्ट देवता हेब पिता माता ए जन्म संसारे हेब मोर जीवदाता नानादि प्रकारे नंद पुत्र मार जाई भृत्यपणे सेवा ताकू करिथिबी मुहि ए राज्यरु ताकू मुहि अधे भाग देबी मो पारु से अभिषेक ताकू कराइबी ए रूपे आतंक होई भाळे कंसासुर प्रणाम करि छामुरे तृणावर्त वीर निउछाली होई पाए पड़िण सोइला भोदेव की निमंते तो विषाद होइला कंस बोइला तुमको कहिबी मु किस विक्रम सिंह को शशा करू अछि नाश प्रत्यक्ष फलिला जहा बिजुली कहिला तोते जे मारिब सेही गोपरे जन्मिला मुकुल भणजा दुख काल को मोहित दुख कारे विधाता जे कला विपरीत स्वर्ग मर्त्य पाताल रे गणिता मु जणे देव दानव मानव चिणिली मुरणे एसनक विडम्बने दैबे विनाश पामर गौड़ हस्ते जीवी प्राणे नाश तोहर जननी अटे पूतना सुंदरी मो पंचभूत आत्मार अटे अधिकारी अष्टमलंक मध्यरे अटे अग्रलेखा निमिषके लक्षे इंद्र जिणी पारे एका ताहार दर्पे मोहर रक्षा राजशिरी सर्वगुण रे संपन्ना माया बियसुरी ए मोहर हिते सेही गोपे जाइथिला शत्रु संहारी भी बोली साहस से कला ताहा बचन को मुहि करिथिली आस चार गण कहिले से गोपे गला नाश नंदर गृहे उपजी छंती बेनी पुत्र ताहांकर हस्ते मोर मरण नियत काहाकू बोलिबी निज अर्जित मो कर्म केवण जोगे से होई अछंती जनम एंतोड़ी साले एड़ेक प्राकर्म से बही वर्तमान हेले मुहि वर्तिबी बा काहि केवण प्रकारे ताकू करिबी मु नाश समस्ते होई विचार दिय उपदेश सामान्य शत्रु नुहई सेही नंद बळा सामान्य बाळुत तार तेज नर्गला जे जाहार अनुरूपे छद्रम भियाई नाना प्रकार शत्रु संहार हरे जाई बुढ़िली मूषक जले उद्धरिण धर कंठाग्रत हेला मोर प्राण रक्षा कर एसनक वाक्य कंस राजा मुख शुणी प्रतिज्ञा करिण तृणा उठे शिर झुणी छाड़ चिंता तुम्भे आहे भोजन रूपमणि स्वर्ग मर्त्य पाताल मुक्षणे पारे जिणी पामर नंद पुत्र से बयस रे सान एछार कथा को किंपा कहूछ एसन जन्म अटे मोहर पूतना राक्षसी अखड़े से अकारणे प्राण तार नासी दैबे असुरी जात प्रतिज्ञा बा काहि संग्रामर भंगी काहू जानी बबा सेही मोते जाओ बोली आज्ञा दिय नृप साई एक्षणी शत्रु तुम्भर संहारी भी जाई कंस बोले तु ही करी पारिले टीएहा एथु बड़ पुण्य बोली पारिब कि ताहा विशेष मातृ बैरी पारिले तुमार जीव थिबा जाके मने रहिब मोहर
एतेक बोली मुकुट बांधिला ता शिरे श्रीखंड चंदन गोली लेपिले शरीरे भंडाररू अलंकार आनिला सतरे स्वर्ण कर्ण फूल दुई खंजिला कर्णरे बाहुटी जगत बला जे भुजकु भूषण माणी माणिक्य मर्कत हीरा बितपन देवांग सरू बसन गंध पुष्प देई आज्ञा देला कत क्षणे नृपकूल साई विलंब न कर बाबू बहन तू चल जाओ तोते परापत हेउ शुभ फल तृणावर्त बोइला मु जाऊअछि किना गला कथा को न कर आउ तू सोचना पूर्वर कथा सुमरी कातर होइले शत्रु छिद्र देख इटी भ्रांति देव कले एत हर भुज बळे शत्रु जिणी पारु एछार कथा को मने किंपाई तू डरू स्वपन गला कथा जे शुणी करे हास बल बीर्ज फल जाई अळपके नाश तुम्भे तो पंडित बा न जान जे ताहा आउ विशेष तुम्भंकु अष्टमल्ल साहा आपणे जियन्ते थिले ताहा कुत भये आजु तुम्भे सर्व चिंता छाड़ देव राये ए क्षणी शत्रु जीवन्ते धरी देवी आणी छामुरे बळी देबाकु ताहाकु जे पुणी आबर जेतेक पुत्र गोपनरे अछि समस्त बांधी छामुरे देवी आणी जाची एते बोली बाहास्फोट देई जाई डेई रहिला गगन मार्गे ऊर्ध्व मुखे जाई दैबे असुर जाने अनेक जे माया उल्लुक मंत्र पढ़िण गोप्य कला काया निमिष मात्रे मिलिला गोपपुर लागे कोपे अनल शरीर धारी अधा स्वर्गे देखई कालिंदी ह्रद महापुण्य जल दिव्य तरुए अछई सेही नदी कूल नाना पक्षीरा बद्यंती कोलाहल ध्वनि नंदन वन मोर बारस्वती जाणी नाना जाति छंती गोपी नव लक्ष घर कुबेर समान तहि सर्वे धनेश्वर रोग शोक चिंता सर्व विवर्जित जन समस्ते तो सुकुमारी पुण्यवंत धन स्त्री पुरुष जेतेक सर्व नव जुबा वृद्धे पालटी दिशंती तहि महाशोभा पूर्वे बाल खिल्या पंचा सोई सहस्र ऋषि ईश्वरंकु सेवा कले गंगा कूले बसी अनेक बांछा करिण पूजे सदा शिव कंदमूल फलमूल भुंजी मणि देव रुद्राक्ष माला भूषण मंत्र करी जप पंच इंद्रिय निग्रह करी घोर तप कनरे रंभा कुंडल अंगे पांच भुजा कटी तटे कौपिन डोर रंग कषा त्रिदंड हे कमंडलु माथे दिव्य जटा कृष्णाजिन छाई वेद कांड जे पांचटा काया को कदर्थ सेही करी बार व्रत थकाए दिन पारणा उपवासे रत एमंत प्रथारे सेही कले घोर तप स्वाहा सोधा बसत्कार मूल मंत्र जप बंध भेद मुद्रा भेद भेदी पंचमन छामुरे आसी प्रवेश हेले त्रिलोचन बोलंती हो बर माग माग बाल खिल्या मुक्ति देबु बोली बर मागी ब्रह्म बला ईश्वर बोइले मुक्ति ए जगते नाही द्वापरे मुकत हेब कृष्ण मुख चाही गोपालुणी रूपे तुम्भे गोपे हेब जात कृष्ण संगे केली करी होइब मुकत एस न संजाते जात हेले गोपी मान
त्रैलोक्य मोहिनी रूपे अवतरी पुण्य चित्रकूटगिरी ठारू गोपपुर जाए मंच 5 क्रोशरे जे अछंती सभिए गोरु महिषी माने जे संगे घेनी बत्सा बन पर्वते चरंती जे जाहार इच्छा अप्रमित गोरु पल महिषी बहुत बाछुरी गाभिड़ी छड़ा के करू गणित अकलित गोपपुरे लक्ष्मीपुरी थाए सुर असुर मानकु नाही किछि भये प्रत्यक्ष देवता प्राय शोभा नर नारी से गोपपुर महिमा कही ताके पारी सर्वदा बसंत तही बहे घन घन चाहिले मोहि पारंती ए तीनि भुवन 33 कोटि देवता छंती जे झामते राम कृष्ण को देखंती गोपे अविरते नंद आनंद उत्सव बढ़ाइला पूरे चुत पत्र पूर्ण कुंभ बसाई दुआरे अनेक आनंद देखी राम जे कृष्ण को पुणी ही नित्य आचार लागो जे जहाँकू अंतुड़ी नवरे विजे प्रभु देव राजा उत्तान साईरे निद्रा गले दिव्य सज्जा अनेक धाई अछंती पारुसरे बेढ़ी अगुरु चंदन काठे लागिछि अंतुड़ी निर्धूम अग्नि लागिछि तहिर मध्यरे तथि पाखे छंती बाल मुकुंद रूपरे पारु से जसोदा दिव्य खटे छंती सोई जसोदा पारु से बलभद्र निद्रा जाई अमर भुवन प्राय से अंतुड़ी शाल कांथ पितुड़ा की ग्रह तारा माल माल सेही भूमि देखिबाकू होई अछि रम्य बैकुंठे जे सनेक गोमाता आश्रम खंडे दूर तृणावर्त देखी नाना विधि काम रूपी असुर से जाने माया बुद्धि विचारे के मन्ते मुहि करी विनाश उल्लूक विद्या पढ़िण होइछि अदृश्य जाजल्य मान तेजरे पशि न पारई देव इंद्र प्राय तेज रही न देखई एही रूपे बेनी दिन रही लागू पते रात्र दिवस से छिद्र विचार चिते कंस कुत आशा देई अछि माता छळे समरे सहस्रे इंद्र जिणी पारे बळे जहा पाद भरे नित्य कंपे वसुंधरी जापाई देवी सभारे वसुधा गुहारी प्रचंड महाबल से तृणावर्त वीर जार नामे मंद मंद बहई समीर सुर सिद्ध मुनि जाकू करुथांती शंका पूतनार नंदन से अटे रण रंका जनक ताहार गुण गंभीर गंधर्व पूतना करिछि तृण बनरे प्रसव कंस ठारू सत गुणे सेहु बलियार देव दानवरे बद्ध नुहे ता शरीर ब्रह्मा को प्रबोध करी बर अछि पाई तेणु तृण वर्त वीर बध टई मन कले तिनि पुर जिणी पारे का समान नुहंती ताकू केसी संधावका अंतरिक्षे महावीर रही आरंभे बखराक मध्य लुचि अछि एक खंबे एमंत जे 7 घड़ी होइछि रजनी अंतुड़ी शाळे अछंती माता पुत्र घेनी सरिला दुग्ध तरण जात्रार विधान शांति निमित्त आहुति देले आर दिन अनेक दान दक्षिणा देले ब्राह्मणंकु मिष्ट न भुंजाइले बंधु बांधवंकु तदंते होइला आसी पंचुआती दिन वेद शास्त्र मते कले सकल निधान
विनायक आदि पंचदेव पूजा कले द्वादश देवता बरी मंडले पूजिले अष्टकूल नाग 10 दिन पाल बरी 7 12 27 नक्षत्रादितरी एही मते शेष कले पूजार विधान आनंदे पूरिला तही सबु करी मन पोखतिकी शौच कले शुद्ध पूत जले सुआइले आन सेज पकाइण तले तही परे धात्री माने आनंदित होई भिन्न सेजे श्रीकृष्ण को सुआइले नेई चंद्रसेना नामे गोप कृष्णर मौळा जशोदार भ्राता सेही नंद राजा शोला सहस्रे गोपाल घेनी अंतुड़िकी बेढ़ी रुंज गुंज माली तांको करे केंदु बाड़ी मारंती से मातुआल होई कर ताली नाचंती खेमटा नाच कहंती ढमाली पंचुआती दौड़ी जे 5 गज बड़ी चंद्रसेना कला दौड़ी की सज पारुसरे दीपावली गुआ घृत जले निर्बंध अंतुड़ी शाल पिंपुड़ी नगले मौला बसी अछई उजागर होई खेल रंगरे ढमाली ढग गीत गाई कपिला गोमाता 60 दुछी कला पूजा पुष्प नई वेद्य भोग देला खंड गजा ऊर्ध्व भागे चंद्रा तप मंडिले सुसंच नाही पटांतर स्वर्गर सातल मंच कुंकुम चंदने लिपाइले 6 घर अमर भुवन प्राय दिशिला सुंदर मणिरत्न शुद्ध होम जाति हीरा नीला खंजंते सुषमा गाए जेन्हे चंद्रशिला 6 नियु छाई रूप बिहिले भितरे उभा तृण पुन कुंभ मंडी निरंतरे चामर माणिक्य पाट झुंपा माली माली झलकाई गजदंत पातिया पितोली विश्वकर्मा सहस्रे रूप आसे धरी श्रीकृष्ण एंतुड़ी शाल अति जत्न करी परिमल पाटणा जे पवित्र भुवन मानवे दृश्य नही से हेब दृश्यमान जेउ नारायण स्वामी जगतर पति भारा निवारण बाल मुकुंद मूरति स्थावर जंगम कीट आसी 4 खानी 84 कोटि जीव सृजिला कआणी लक्ष्मी सरस्वतींकर बल्लभ जे स्वामी जलस्थल नले से प्रभु अंतर्जामी शुभाशुभ कर्म जेहु करि पारे आन देवाधिदेव राय जे ठाकुर प्रधान जम इंद्र नईरुत कुबेरर पद अवहेले देई पारे अचल संबद जहा लोमकु ब्रह्मांड लोकंकर लये निर्मल निराकार जे निरंजनमय मन बुद्धि अलंकार नाही जार लेस काम रूपी आदि मूल अनंत पुरुष से स्वामी एंतुड़ी शाले नंदर मंदिरे निश्चिंते निद्रा जाइछि सुपाति से जरे उत्सव बेभारे रही उजागरे माती निद्रा घारंते सरबे शोइबाकु जानती ए बेळकु थिला आउ 3 घड़ी राती अलस भरे सकळे निश्चिंते सुअंती एही श्री भागवत पुण्यमय ध्वनि भजई अच्युतानंद राम कृष्ण बेनी तृणावर्तबद्ध कहती जे सुख जति परीक्ष शुणती जहाँकि भियाण करी अछि प्रजापति एते छिद्र पाइण उसत राक्षस समस्तंक निद्रा देखी होइला हरस मने विचारिला कंस राजार तो भाग्य नंदर जे बेनी पुत्र पड़िले मो आग
ଏହି କ୍ଷଣି ଛାମୁରେ ମୁଁ ଦେବି ନେଇ ଧରି, ଛାଡ଼ିବି ଚିନ୍ତା ରାଜନ ୟାଙ୍କୁ ବଦ୍ଧ କରି। ଏମନ୍ତ ବିଚାରି ସେହି ଗଲା କୃଷ୍ଣ କତି, ସିଂହ ଛୁଆ ଧରିବାକୁ ଶ୍ୱାନ କରେ ଗତି। 32 ଅଙ୍କୁଶ ବଳ ତୃଣାବର୍ତ୍ତ କ୍ଷତ୍ରୀ, ବିଧାଘାତେ ଚୂର କରିପାରେ ବସୁମତୀ। ମନେ ବିଚାରିଣ ବୀର ହେଲା ଉନ୍ମତ୍ତ, ଏହାଙ୍କୁ ଧରି ମାରିବି କରିବି ଗୁପତ। ଯାଇ ତହୁଁ ବୀର ବେଗେ ବାଳ ରୂପ ଧରି, ପୁଣ ପୁଣ ଉଛୁଳଇ ଘୋର ନାଦ କରି। ପୁଣ ଆକର୍ଷଣ କରି ଲୋଡ଼ଇ ସେ ଧରି, ଶ୍ରମେ ଅସୁରର ଝାଳ ଗଳେ ଅଙ୍ଗ ଭରି। ଏହିପରି ବିଚାରି ସେ କରଇ ସାହସ, ଶପଥ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଯାକ କମ୍ପୁଛି ବିଶେଷ। ହୁଙ୍କାର ନାଦ କରିଣ ଆକର୍ଷି ଦଇତ, ପିମ୍ପୁଡ଼ି ପ୍ରାକର୍ମେ କାହିଁ ଟଳଇ ପର୍ବତ। ତେଡ଼େ ବଳବନ୍ତ ବାଳୁତର ଭୁଜ ଧରି, ପୁଣ ପୁଣ ଓଟାରଇ ନାନା ଭଙ୍ଗି କରି। ଏମନ୍ତେ ଅନେକ ମତେ କରଇ ସାହସ, ଶପଥ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଯାର ବଳ ହିଁ ଅଶେଷ। ଅସୁର ପ୍ରାକର୍ମେ କାହିଁ ପାରେ ତାକୁ ଚାଳି, ମନରେ ଅତି ବିଷାଦେ ପାଇ ମହାବଳୀ। ଶରୀରରୁ ଶ୍ରମ ଝାଳ ବହେ ଝର ଝର, କର ଚରଣ ନ ଚଳେ ଶ୍ୱାସ ବହେ ଖର। ପୁଣି ମନେ ବିଚାରେ ମୁଁ କରିବଇ କିସ, ତୋ କାର୍ଯ୍ୟ ସାଧିବି ବୋଲି କଂସେ ଦେଲି ଆସ। ମୋର ବଚନକୁ ରାଜା ଭରସା କରିଛି, ବିଚାରନ୍ତେ ମୋର କାର୍ଯ୍ୟ ନହିଲା କିଛି। କିଞ୍ଚିତେ ଭୂମିରୁ ଏହି ପୁତ୍ର ନ ଚଳିଲା, କେଉଁ ପ୍ରକାରେ ମାରିବି ମନେ ବିଚାରିଲା। ଯଦ୍ୟପି ମୁହିଁ ବାହୁଡ଼ି ଯିବି ଏଥୁଁ ଆଜ, ଜନ ମୁଖରେ ଗଞ୍ଜଣା ହେବ ପୁଣ ଲାଜ। ଜନ୍ମ ହେଲା ପଞ୍ଚରାତ୍ର ବାଳକ ବୟସ, ତୋଳି ନ ପାରିକି ବୋଲି ଯିବି ରାଜା ପାଶ। ପାରିବି କି ନ ପାରିବି ଆଗେ ଆଉ ଥରେ, ଏତେ ପାଞ୍ଚି ତୃଣାବର୍ତ୍ତ ଧଇଲା ଟାଣରେ। ଧାଇ ଗଣ ମାନେ ତହିଁଛନ୍ତି ନିଦ୍ରା ଯାଇ, ଯଶୋଦା ଆଦି ସକଳେ ଅଛନ୍ତି ତ ଶୋଇ। ଅନ୍ତର୍ଯ୍ୟାମୀ ପୁରୁଷ ସେ ଜାଣେ ସର୍ବବିଧି, ବିଚାରିଲେ ଦେବ କାର୍ଯ୍ୟେ ଥୋକେ ହେବ ସିଦ୍ଧି। ଏ ଯେ ତୃଣାବର୍ତ୍ତ ବୀର କଂସ ନିଜ ସଖା, ଅଷ୍ଟମଲ୍ଲଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଅଟେ ଅଗ୍ରଲେଖା। ପୂର୍ବେ ପିତାମହ ବର ଦେଇଛନ୍ତି ଭୋଳେ, ଅଗ୍ନିରେ ନ ପୋଡ଼ିବ ଏ ନ ବୁଡ଼ିବ ଜଳେ। ଦେବ ଦାନବ ମାନବେ ଦୁର୍ଲଭୟା କଥା, ସ୍ୱର୍ଗ ମର୍ତ୍ତ୍ୟ ପାତାଳରେ ମୃତ୍ୟୁ ନାହିଁ ଯଥା। କୁଟରେ ପ୍ରାଣ ଏହାର ଘେନିବି ମୁଁ ଆଜ, ସ୍ଥିର ହେବ ବସୁନ୍ଧରୀ ହେବ ଦେବ କାର୍ଯ୍ୟ। ହେମନ୍ତ ବିଚାର କରି ଦେବଙ୍କର ରାଜା, ତିଳ ପୁଷ୍ପରୁ ଶ୍ୱାସେ ହେଲେ ମହାତେଜା। ମହାବୀର ତୃଣାବର୍ତ୍ତ କୃଷ୍ଣ ଭୁଜ ଧରି, ଅବହେଳେ ନେଇ କାଖେ ଯାକେ ଆଣ୍ଟ କରି। ଦକ୍ଷିଣ ହସ୍ତରେ ଗଦା ବାମ ହସ୍ତେ କାତି, ପ୍ରଚଣ୍ଡ କୋପାନଳ ସେ ଭୟଙ୍କର ମୂର୍ତ୍ତି। ତୃଣାବର୍ତ୍ତ କାଖେ ବିଜେ କଲେ କୃପା ସିନ୍ଧୁ, ପ୍ରକାଶ ବାଳ ମୁକୁନ୍ଦ ରୂପ ଜଗବନ୍ଧୁ। ସେ ଅସୁର କାମ ରୂପୀ ଜାଣେ ନାନା ମାୟା, କହୁ କହୁ ବିସ୍ତାରିଣ ଦେଲା ନିଜ କାୟା। ଆକାଶ ମଣ୍ଡଳେ ଶିର ଲାଗିଲା କଜାଇ, ଦେଖି ଦେବତାଏ ଭୟେ ନ ରହିଲେ କେହି। ବିକଟ ବଦନ ତାର ଭୟଙ୍କର ମୂର୍ତ୍ତି, ନୟନ ନିଧୂମ ଅଗ୍ନି ବିରାଜଇ ଜ୍ୟୋତି। ଉଡ଼ନ୍ତା ପକ୍ଷୀ ଯେପରି ଚଳେ ଶୂନ୍ୟ ମାର୍ଗେ, ମଥୁରା ଯିବ ବୋଲି ସେ ଯାଏ ବେଗେ ବେଗେ। ଦାନ୍ତର ଟମଟ କରି ଚାପଇ ଅଧର,
କିଳି କିଳା ନାଦ କରି ଚଳେ ମହାବୀର। ଆକାଶେ ଚଳଇ ମହାମେଘ ପ୍ରାୟ ଜାଣି ଶକ ବ୍ରହ୍ମା ହୋଇଲେ ପରୀକ୍ଷା ନୃମଣି। ଅନନ୍ତ ମାୟାରେ ସେ ଯେ ପ୍ରଭୁ ପ୍ରୀତ ବାସ ଅଶେଷ କୋଟି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଜାଲ ମୁଁ ପ୍ରକାଶ। ଭୂଲୋକ ଯେ ଭୁବଲୋକ ସୁର ଲୋକ ମୂଳେ ମହାଲୋକ ଜନ ତପ ସତ୍ୟ ଏ ମଣ୍ଡଳେ। ଉପରେ ତ 96 ଲୋକ ଯେ ପ୍ରସିଦ୍ଧ ମନ୍ଦ ଛନ୍ଦ ବିବର୍ଜିତ ଅହଙ୍କାର ବାଦ। ପାତାଳରେ 84 ନାଗ କୂଳ ଯାଏ ସଦାନନ୍ଦ ଜ୍ୟୋତି ସେହି ପୁଣ୍ୟ ହିତ କାଏ। ପୃଥିବୀର ଭାରାଭର ନିବାରଣ ଅର୍ଥେ ଦେହ ବହି ଅବତାର ହୋଇ ପୁଣ୍ୟ ପଥେ। ଦାନବର ମାୟା ଜାଣି ପାରି ପଦ୍ମ ନେତ୍ର ବିଶ୍ୱରୂପ ପ୍ରକାଶିଲେ ବ୍ୟାପେ ନିଜ ଗାତ୍ର। ପବନ ହୁଁ ବେଗେ ବେଗେ ଚଳେ ମହାବଳୀ ତାର ବକ୍ଷ ସ୍ଥଳେ ମାଡ଼ି ବସି ବନମାଳୀ। ଅଙ୍କୁଶ ବାଜିଲେ ଯେହ୍ନେ ମତ ଗଜ ଥୟ ତେସନ ମାଡ଼ି ବସିଲେ ଅସୁରର କାୟ। ଯେହ୍ନେ ବିକ୍ରମ କେଶରୀ ତେଜ ନର୍ଗଳ ଆକର୍ଷିଣ ବିଦାରନ୍ତି ହସ୍ତି ବକ୍ଷସ୍ଥଳ। ବିନତାନନ୍ଦନ ଯେହ୍ନେ ଥଣ୍ଟେ ନାଗ ଧରି ଶ୍ୟାମଳ ବସେ ଯେ ସନେ ବକର ଉପରି। କିଳି କିଳା ରାବେ ଦୈତ୍ୟ ଗର୍ଜେ କୋପ ଭରେ ମାଡ଼ି ବସିଲେ କ ପ୍ରଭୁ ଅସୁର ଛାତିରେ। ପତଙ୍ଗ ଉପରେ ଯେହ୍ନେ ଚିଲ ମାଡ଼ି ବସେ ତେସନେ ମାଡ଼ି ବସିଲେ ତାର ଚଉପାଶେ। ବଳବନ୍ତକୁ ନିର୍ବଳ ଡରେ ଯେହ୍ନେ ଭାସେ ଅତି ଦୁଃଖେ ତୃଣାବର୍ତ୍ତ ଶିବ ଶିବ ଘୋଷେ। ମାଡ଼ି ବସିଲେ କ ପ୍ରଭୁ ଭୟଙ୍କର ତେଜ ଧନୁଜ ହେଲା କହିନ ବଳ ହତ ବୀର୍ଯ୍ୟ। ନୃସିଂହ ରୂପ ଧଇଲେ ପ୍ରଭୁ ଯେତେବେଳେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଦହନ କିବା ହେବ କୋପାନଳେ। ପୂର୍ବେ ହିରଣ୍ୟ କଶିପୁ ମାଇଲେ ଯେ ସନ କାଣି ଆଙ୍ଗୁଠିର କୋଣେ ହୋଇଲା ଗୋପନ। ବ୍ରତି ଲୋକ ପରିଜନ୍ତେ ଲାଗେ କନାଞ୍ଚଳ ଭୟଙ୍କର ମୂରତି ସେ ଲଭୁ ଆଦି ମୂଳ। ଲହ ଲହ ଜିହ୍ୱା ସ୍ୱାମୀ ନେତ୍ର ଜ୍ୱାଳା ବଳି ନିଶ୍ୱାସ ବାତେ ଉଠିଲା ମନ୍ଦର ମଉଳି। ସେହି ନୃସିଂହ ମୂରତି ଧଇଲେ ଆପଣ ଅର୍ଦ୍ଧ ଆକାଶେ ଦେଖନ୍ତି ଥାଇ ଦେବଗଣ। ଗନ୍ଧର୍ବ ଗଣ ଦେଖିଣ ହେଲେ ଅତି ତୁଷ୍ଟି ଦେଖୁଛନ୍ତି ବ୍ରହ୍ମରାଜ ଦେବ ଋଷି ଗୋଷ୍ଠୀ। ସମସ୍ତେ କରୁଅଛନ୍ତି ପ୍ରଭୁଙ୍କ ପ୍ରଶଂସା ସୁକ ସନକାଦିଙ୍କର ଶିବା ଶିବ ଭାଷା। ଭେରି ମର୍ଦ୍ଦଳ ମହୁରୀ ତୁରୀ ଶଙ୍ଖ ଧ୍ୱନି ସମଗାୟନ କରନ୍ତି ଦେବ ପଦ୍ମ ଯୋନି। ବୃହସ୍ପତି କହୁଛନ୍ତି ଇନ୍ଦ୍ର ମୁଖ ଚାହିଁ ନାରାୟଣ ବିଶ୍ୱମୂର୍ତ୍ତି ଦେଖ ସଚି ସାଇଁ। ମଧୁ କୈଟଭ ମାରିବା ବେଳେ ଯେଉଁ ମୂର୍ତ୍ତି ଏତେବେଳେ ସ୍ୱାମୀଙ୍କର ଦେଖ ସେହି ଜ୍ୟୋତି। ଅର୍ଦ୍ଧ ଆକାଶରେ ଯାଇ ଲାଗିଅଛି ଶିର ଘଡ଼ ଘଡ଼ି ଶବ୍ଦ ପ୍ରାୟ ନାଦ ଗୁରୁତର। ଦୁର୍ବାର ଦାନବ ଜାକି ଥିଲା କି କାଖରେ ଇସିତେ ମାଡ଼ି ବସିଲେ ସ୍ୱାମୀ ତା ବେକରେ। କାନ୍ଧେ ପାଦ ଦେଇ ପ୍ରଭୁ ଅନ୍ତରିକ୍ଷେ ଉଭା ହିମ ପର୍ବତେ ଯେହ୍ନେ ନୀଳକଣ୍ଠ ଶୋଭା। କାନ୍ଧେ ପାଦ ମାଡ଼ି ଦେଇ ପଛକୁ ତ ମୁଣ୍ଡ ଶରୀରୁ ପ୍ରାଣ ଯାଆନ୍ତେ ହେଲା ବେନି ଖଣ୍ଡ। ମୃତ ପିଣ୍ଡକୁ ହସ୍ତରେ ଧରି ଲକ୍ଷ୍ମୀ ସାଇଁ କଂସ ରାଜା ସିଂହ ଦ୍ୱାରେ ଦେଲେ ଫୋପଡ଼ାଇ। ପାହିବାକୁ ବେନି ଦଣ୍ଡ ଅଛଇ ରଜନୀ କଂସ ସିଂହ ଦ୍ୱାରେ ପଡ଼େ ଗଣ୍ଡି ମୁଣ୍ଡ ବେନି। ଦାନବ ବଧ କରିଲା ଦେବ ବନମାଳୀ
ପୁଣ ବାଳୁ ତରୁପକୁ ଧରି କଲେ କେଳି। ଅନ୍ତୁଡ଼ି ଶାଳେ ସଜାରେ କଲେ କଶୟନ, ଏସ ନକ ମାୟା କେହି ନ ଜାଣନ୍ତି ଆନ। ତୃଣାବର୍ତ୍ତର ଶରୀରେ ପୁରୁଷେକ ଥିଲା, ସୁବର୍ଣ୍ଣ ବିମାନେ ବସି ସ୍ୱର୍ଗପୁରେ ଗଲା। ଗନ୍ଧର୍ବେ ନୃତ୍ୟ କରନ୍ତି ରହି ତା ଛାମୁରେ, 1,00,000 ପାଟ ଛତ୍ର ଉଡ଼େ ନିରନ୍ତରେ। ଅମର ଦୁନ୍ଦୁଭି ବାଦ୍ୟ ଦେବ ବାଦ୍ୟ ବାଜେ, ସେ ଗନ୍ଧର୍ବ ଦିବ୍ୟ ବେଶ ହୋଇଲା କବିଜେ। ରାତ୍ର ବେନି ଦଣ୍ଡ ଆଉ ଅଛି ପାହିବାକୁ, ଅଳସ ଘାରି ଅଛଇ ସକଳ ଜନଙ୍କୁ। ଧାଇ ପରିବାରି ସବୁ ଅଛନ୍ତି ଯେ ଶୋଇ, ଦଇବି ମାୟାରେ ତହିଁ ସବୁ ନିଦ୍ରା ଯାଇ। ମାତୁଳ ଯେ ଚନ୍ଦ୍ରସେଣା ଗୋପାଳଙ୍କୁ ଘେନି, ଯେ ଯାହାରେ ଶୋଇଛନ୍ତି ଦେଇଣ ମୂର୍ଧନି। କଂସ ସିଂହାସନେ ପଡ଼େ ତୃଣାବର୍ତ୍ତ ମୁଣ୍ଡ, ଗିରିବର ସଦୃଶ ସେ ହୋଇବେନି ଖଣ୍ଡ। ଧନ୍ୟ ସେହି ତୃଣାବର୍ତ୍ତ କୃଷ୍ଣ ହସ୍ତେ ମଲା, ପୁଷ୍ପକ ଯାନ ଆରୋହି ସ୍ୱର୍ଗପୁରେ ଗଲା। ଅମର ସଦୃଶ ବସେ ସିଂହାସନେ ଯାଇ, 25,000 ସୁର ସାଇ ଅର୍ଘ୍ୟରେ ବନ୍ଦାଇ। ଗନ୍ଧର୍ବ ବିଦ୍ୟାଧର ଏ ସବୁଙ୍କର ପୂଜ୍ୟ, ନିଜ ପଦ ପାଇଲା ସେ ଦାନବ ତନୁଜ। ଏହା ଶୁଣିଣ ନୃପତି ପରୀକ୍ଷ ପଚାରି, ବଡ଼ ରହସ୍ୟ କଥା ତ କହିଲ ବିଚାରି। ଯେ ବଣ ପ୍ରାଣୀ ସ୍ୱର୍ଗରେ ପୂଜା ପାଏ ଏତେ, ଅସୁର ରୂପରେ ସେତୁ ରହିଲା କେମନ୍ତେ। ଆବର କୃଷ୍ଣ ଯେ କଲା ବିଶେଷ ଯେ ଦ୍ରୋହ, ଏକଥା ବିଚାରି ଗୁରୁ ମୋତେ ତୁମ୍ଭେ କୁହ। ରାଜାର ଭକତି ଦେଖି ବ୍ୟାସର ତନୟ, ଆରମ୍ଭିଲେ କଥା ମାନ ଅତି ପୁଣ୍ୟମୟ। ତୃଣାବର୍ତ୍ତର ଶାପ ବୃତ୍ତାନ୍ତ। ଶୁଣ ସାବଧାନେ ତୁମ୍ଭେ ସୁଭଦ୍ରାର ନାତି, ପବିତ୍ର ପୁରାତନ ଯେ ପରାଣ ଭକତି। ଦକ୍ଷ ପ୍ରଜାପତି ଯେବେ ମହାଯଜ୍ଞ କଲେ, 14 ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଯାକ ସେ ଯଜ୍ଞେ ବରିଲେ। ଭୁବଲୋକ ମର୍ତ୍ତ୍ୟଲୋକ ସ୍ୱର୍ଗଲୋକ ମୂଳେ, ମହାଲୋକ ଜନଲୋକ ତପଲୋକ ମେଳେ। ସୂର୍ଯ୍ୟଲୋକ ଚନ୍ଦ୍ରଲୋକ ନକ୍ଷତ୍ର ଯେ ଆଦି, ଧର୍ମଲୋକ ସୁରଲୋକ ଯୁଗଲୋକ ଭେଦି। ସତ୍ୟଲୋକ ଧ୍ରୁବଲୋକ ସିନ୍ଧୁ ଯେ ସମସ୍ତେ, ବ୍ରହ୍ମଲୋକ ରୁଦ୍ରଲୋକ ବିଷ୍ଣୁଲୋକ ଯେତେ। ଏମନ୍ତ 21 ପୁର ଜନବାସୀ, ଏ ସମସ୍ତଙ୍କୁ ବରଣ କଲେ ଦକ୍ଷ ଆସି। ସ୍ଥାବର ଜଙ୍ଗମ କୀଟ ପତଙ୍ଗ ଏ ଚାରି, ଆକାର ଉକାର ପୁଣି ମକାରକୁ ଧରି। ଋକୁ ଯଜୁ ସାମ ବେଦ ଅଥର୍ବକୁ ବରି, ଯଥା ବିଧିରେ ବରଣ ସମସ୍ତଙ୍କୁ କରି। ସତ୍ୟ ତ୍ରେତା ଦ୍ୱାପର ଯେ କଳି ଯୁଗେ ଚାରି, ଭାଗବତ ଅଷ୍ଟାଦଶ ପୁରାଣକୁ ବରି। ମେରୁ ଦକ୍ଷିଣ ପାରୁ ସେ ସୁମେରୁ ପର୍ବତ, ବିଷ୍ଣୁର କଳା ଗଣ୍ଡୁକି ନଦୀ ଯେ ବିଦିତ। ସେ ନଦୀ ତଟେ ନୃର୍ଦ୍ଧୁମ ନାମେ ମହାବନ, ବେନି ବେନି କୋଶ ଦୀର୍ଘ ପ୍ରତି ଆୟତନ। ଅତ୍ରେୟ ନାମରେ ଋଷି ତହିଁ ପୂର୍ବେ ଥିଲେ, ଅଶ୍ୱମେଧ ଯାଗ କରି ଅର୍ପଣ କଲେ। ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ସର୍ଜନ ଯେ ବନ ପୁଣ୍ୟମୟ, ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଚନ୍ଦ୍ର ସୂର୍ଯ୍ୟ କି ହୋଇଛି ଉଦୟ। ସେ ଭୂମିରେ ଆହରଣ କଲେ ହୋମ କୁଣ୍ଡ, ସୂତ୍ର ପକାଇ ସମସ୍ତେ ହୋଇ ଏକ ରୁଣ୍ଡ। 77 ଜୁଣ ଅଟେ କୁଣ୍ଡ ସ୍ଥଳୀ, ଆପଣେ ବ୍ରହ୍ମା ଯେ ମହାମନ୍ତ୍ର ହୋମ କରି। ପ୍ରଚଣ୍ଡ କାଳ ନଳ ଅତି ବିକରାଳ, ପ୍ରଜ୍ୱଳ ହୋଇ ଘୋଟିଲା ଆକାଶ ମଣ୍ଡଳ। ଏମନ୍ତେ ସହସ୍ର ଶାଖା ହୋଇ ଏକ ମୂର୍ତ୍ତି, ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଦୋହରା ଅଗ୍ନି ଦାବାନଳ ଜ୍ୟୋତି।
स्वाहा स्वाहा बसत्कार अटई से जीता बृह सामरे आहुति दिए ब्रह्म बेता तिल तंडुल समिध घृत नाना विधि अग्नि भितरे पकांति नेई तपोनिधि अशेष लोक जीर्ण उठिला क शाखा रात्र दिवस बोली जे नाही तही लेखा कोटि ब्रह्मा ऋषि बाल खिल्यांक सहिते आहुति दियंती जणे जणे महामंत्रे समारोह रे आहुति दियंती जागिके विवेकी विचारकारी न्यायवंत लोके महारंभे जाग पूजा कले दक्ष राजा जे जाहार अनुक्रमे कले द्विज पूजा शुण हो परीक्ष राजा बोले सुक ज्योति ए शिव पुराण कथा भागवते स्थिति ओंकारी श्याम गायन करी हरि ध्वनि कपिलासरे मिलिले नारद जे मुनि देखिले शुद्ध स्फटिक पुर दिव्य ज्योति रत्न सिंहासने विजे शंकर पार्वती कार्तिक जयंत जयंत गणपति बेढ़ीण छंती चार पुत्रे चौकती पाबछर तले नंदी भ्रुकुटिए बेनी आवरी अछंती करे शूल शस्त्र घेनी भैरव विरूपाक्ष नागार्जुन मेले एतिनी हे उभा तही पाबछर तले अपर्णा गंगा देवी जे निधि बसुमती ए चारि कोले बसाई छंती पशुपति करे त्रिशूल डम्बरू पिनाक कपट बहंती काल गरल विष कंठ तट नाना रत्न रे शोभित दिशे व्यवहार लोहित पिंगल पुणी जटा कुट भार कपिला मल विभूति विभूषण काय भेड़ा मुद्रा लगाइण कांधे नागराय कलपी वृक्षर जैसे नंदिनीर बला छामुरे उभा होइछि तेजे अनर्गला अति शोभा पाउअछि तिनि गोटी नेत्र शंख गोखीर बदन विराजई गात्र 98 कोटि रुद्र गण महासिद्ध अनादि साधना जोगु करी सिंहनाद ऐसन स्वरूपे से ही सदानंद स्वामी कपिला से विजय देव महाजोग भ्रमी आंके पार्वती की घेनी विजय काशीवासी एकाले आसी मिलिले नारद महर्षि खंडे दूरु नारद जे ईश्वर को देखी साष्टांगे प्रणाम कले दंड को पेखी नारद मुनि प्रणमी ईश्वर पादे देखी अति आनंदित देव सनानंदे पार्वती दर्शन करी देव ऋषि बोलंती तुम्भर पिता जाग कले बसी।